देते आमे गुटे प्रश्न करम कहि पारबा गले पछ हगर तो तुम पुट के लज्जा शर्म लागु जे कहत पुनारी जात में प्रश्न पत्र का हला दे आमे भाल चिनी नहीं जानी करी कोठारी पचरन पचरे देनु हां जे तुमको पिट के लज्जा शर्म केरे सुंदर कथाटे कहिचर बाबू तागोटा सिरमुख रामटा खुतना तागोटा सिरमुख रामटा खुतना केनता से बने कहले भल लागसे रामटा जासी बाबू हाय तो चलो ताबरे लुके बाके आगो हमें प्रश्नटे करबो कहि पारबो के जे रत पहला गुटे सत्य कर जदी कहि देले फिर मु चेष्टा करमु तमे भी चेष्टा करथिलो हमें भी चेष्टा करमु हां ठीक अछि तो बाबू रे आगो सुनो सुनो राधा माई सुनो प्राण धन सही सुनो प्राण धन सुनो सुनो राधा माई सुनो प्राण धन सुनो प्राण धन आगे सुनो प्राण धन କିଛି ଜାଣିଛ ଆଗ ଚଞ୍ଚଳା ଯେ ବୃଷ ବାଣୁ ଛାଡ଼ି ଦେବ ଧନ ଆଗ ଛାଡ଼ି ଦେବ ଧନ ଏ ବାବୁ କାଣା କହୁଛୁ ଯେ ଶୁଣୁଛ ତ ବୋଲି ପଚରେ बाबू रे हमें काना पदुछु जे मन ध्यान देकरी कोला कहता गो ट्रेन लाइन एंता हो जाउ छी अच्छा मेला गाड़ी एंता हो जाउ अच्छा हरबर होछु त हेंता नहीं से बाबू रे हमें तबे चते दोछि जे समय सुनु छ कि नहीं बोली का बुझब आग बुस भानु चंचला जे छाड़ी देब धन आग छाड़ी देब धन किए तोर माता पिता कहिबा बहन आग कहिबा बहन माई कहिबा बहन बाबू रे आग कही न पारिले माई ए सभारे पूर्ण आर कही न पारिले आग ए सभारे पूर्ण बाहुरी जीव गधन उदय हेबे तपन आगो मैं काना कहली जानछो सही वृष भानु चंचला तमर माता पिता के छाड़ी करी ओरिजिनल टक तमर माता पिता प्रकृति हां सही कथा कह हां डाउट लागछ जेतु हमर माई घर नहीं से भले लागछ रे बाबू सेति लाग भालो वाला घर के पले आइछ बोली टिके डाउट लागछ ना गोपी तो बाबू रे आर गुटे हने काना हिसी जानिछो काना हिते हां को आग केउ पद्म जन्म आग कहि देब धन आग केउ पद्म जन्म आग कहि देब धन केरो की वर्ण हुए कहि देब धन आगे कहि बहन आग केते लंब थिला सही
पद्मर नारी केते लंबा थिला गो सही पद्म नारी केते कोंटा थिला कही कह ग बुझाई कह ग बुझाई आग कह ग बुझाई तो बाबू वृषभानु चंचला छाड़ी करी क्यों ठाणे जन्म होते ताके प्रकृति माँ बापा किए जदि से पद्म रे जन्म होते से पद्म केंता कलर दिसुतला केंता रंग दिसुतला से पद्म केते लाड़ी थी लम थिला केते कंटा थिला एटा बुझे करी कहब नहीं हला हमर माई घरे नहीं से बोली जान हसबे हसबे तुम कुट के लज्जा लागबार কথা গো বড়া আকা পরদুস দিয়া কারণ আমি খারাপ কাম করছো যে আমাকে লজ্জা লাগবা এ বাবু তুই প্যান্ট শার্ট পিনবিছু কি নাই লজ্জার কথা দেখ কহব আমি যেটা পদরেছো হেটা কহ হেনে তুমি লজ্জা জানে কহিলে কেনতা জানিছ ননি দো হেতিরে গুটে কথা লবনি কথারে কানা আছে জানিছ হ্যাঁ কা বলি আছে জানিছ কহি দউছে ले गुटे কথা আইছি सहस्रे बरस पानी रे पत्थर से कन्ने हवा कोल कोजळ सहित रंग को गलिले से के बा उज्जल बाबू रे आमके लगा बजा नहीं करबा तो जदी आमे कहमु लगा बजा छाड़ी कर तुम केना फला करे तुम देखा नहीं बिस्मोहरा देखो मार तुम ढुके करी बिस्मोहरा तेरो तो कहि देले पला आमे पलामु चेष्टा करमु तमे कह दो सत्य हेरे ननी तारा कहि दे माने आर सुनो तो मोहन ए तत्व कथा आर सुनो तो मोहन ए तत्व कथा सुपक सुप्रभाव पिता माता यहंकर हेले बार दुहिती सुकांति स्वरूपा सुलग्ना कांति देवी विष्णु सभादि करी आर एकादश कन्या विवाह हइले आर एकादश कन्या विवाह हइले मोहन ग मोर गेला पति गृह चाली गले बाबा गो तापर केनता जानिच आर विष्णु प्रभार जे नहिलापति सुपक राजार वीर समति मंजुसार भरी जमुना जले आर मेली दंती लागे पद्म बनर जे अंते 16 दिन गला आर वृषभानु राजा ताहा कुपाइनो आर वृषभानु राजा गो बाबू ताहा कुपाइनो दीनबंधु मोरगेरा चंचला हस्तरे देला वृषभानु राजा ले कर जेते बेले चंचला नारींकर हस्तरे जेते बेले देइछ से समय कहे जानिछ काहे बाबू को आर न खाई न पीथिले मौने नारद आसी कहिला मो करने आर किंपा मौन चुमा तो तुई जे से नारदंकर कथा सुनी आर न खाई नेत्रे देखिली जगते आर न खाई नेत्रे देखिली जगते दीनबंधु कृपा सिंधु जगबंधु मर गेला कहि देली कथा मान दीनबंधु कृपा सिंधु जगबंधु मर गेला कहि देली कथा मान
যেତେবেলে সে বৃষভানু রাজা আনিকর চঞ্চল নারীঙ্কর হস্তরে যেতেবেলে দেই দেইছন সে সময়রে মুই 3 দিন 3 রাত মৌনব্রত করিଥିଲି কাইথারে কি মৌনব্রত করিଥିଲି জানিছো কাহা লাগে বলছ হে ভগবান তুমি যেতেবেলে গোপপুরে জন্ম হেব তারপরে যে মোর আঁখি দুইটা দেখবে কিংবা অন্ন খাইমি বলি করি 3 দিন 3 রাত মৌনব্রত করিଥିଲି নারদ আসি করি কহিলে যেটা কাহলা যে মাতো তুমি এন্তা হচ্ছ গোপপুরে তো কৃষ্ণ জন্ম হেলে নো চিন্তা নাই কো আঁখি দেখো অন্ন খাবে তারপরে তুমি খাইছে বলে নারদ হেন্দা বলে হয়ে গোপিলা না লনি হেলে গুটে কথা কেতে নাড় কেতে কোনটা কেতে পাকুড়া পচরেছে বাবু গো আর আঠ হাত পদ্ম নাড় গৃহীত আঠ হাত আর আঠ হাত পদ্ম নাড় গৃহীত 346 ঘণ্টা যুক্ত সৈত দল পদ্ম পাকুড়া জানো কেনতা পদ্ম বলছে সৈত পদ্ম মানে ধলা তার রঙ তার ধলা শ্রীথ পদ্ম শ্রীথ নে গতিলা সৈত পুষ্প মানে ধলা ও সই বলে ধুলাটা তুমি যে লাল কা বাহার সে কা বলছিস না রনি আর আঠ হাত পদ্ম নাড় গৃহীত 346 ঘণ্টা যুক্ত সত দল পদ্ম পাকুড়া যেন আর কেশর মধ্যরে থিলি মু পুঁজি এপরি মো জন্ম আর ভাগবত চরিত্র 20 কু দেখ আর ভাগবত চরিত্র 20 দেখ দীনবন্ধু কৃপা সিন্ধু জগবন্ধু মোর গেলা শুনুথিব ধীর ধীর ননির জালানো হেলানো পিড়াকে কহ ফেরি যাবে ন ঢুকে মানো নাই কা এ আরু এন্তা কথা মতে নাই কহন আর হয়ে গো বেড়ু পানি আগো তোর সে মই রসি কবির হয় গো রাধাননি রসে গলি না বলে হবা কাই ডুকবাক মানে দেখো যেন ভল বলবে গা কহত মতে কাই বলবে গো কা বলবে জানিছ তাকর মাই ঘর কে আইসন কোলা কানু বলবে তারে সে এ আরু এন্তা কথা মতে নাই কহন হয়ে গো বেড়ু পানি আরে তোর সে মই রসি কবির হয় গো রাধাননি এ আরু এন্তা কথা মতে নাই কহন হয়ে গো বেড়ু পানি আরে তোর সে মই রসি কবির হয় গো রাধাননি আর ভাগ ভাগ পিরাত কেউ জগলা ছোট কাম করু কেনতা বড় ঘরের পিরা আর ভাগ ভাগ পিরার কেউ জগলা ছোট কাম করু কেনতা বড় ঘরের পিরা আর মদন মগন আগবা পথন মদন মগন আগবা পথন মিত বড় ঘর নানি তোর সে মই রসি কবির হয় গো রাধাননি আরু এন্তা কথা মতে নাই কহন হয় গো বেড়ু পানি আরে তোর সে মই রসি কবির হয় গো রাধাননি আরু এন্তা কথা মতে নাই কহন হয় গো বেড়ু পানি জালা হলো ঢুকে মানে সত্যি পিলার নাই ফিরি জন্য কেতে গুলগুলা হয়ে গেল নাই না আর সমস্ত উত্তর শুনেন রাধিকা আর মৌন হইর আগর আগে গো পাটক মাইলে রাতে পিটি রাখো আমার গলি সইতে গো শ্যাম ভিতর তু গলে